माटीन कच। हाव। हा? वो एकच माटीन कच। हा। जन हमार आकाश को। को। आत गोदाम विये, आत कंट्रोल डीलर विये। हाव। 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 कोनी काय? हाव नी। पण एकच माटीन मुंडो भरन भिया कच, केन कच? केन कच बा? फक्त साड भाऊन कच। बस। झुमक्या वाळो भिया। हाव। वटांगळी वाळो भिया। हाव। शिरपोटी वाळो भिया। भिया। इंगलवाडी वाळो भिया, तारो सत्यानाश। चाब। हाव। बोल चाब सामकी याडी। जे सगो भाई छ वोन माटी। माटी। पत्रिका पर नाम नावडेनी। हाव। आपले कुलूपभिलाषी। हाव। सकरीबाई सोमला पवार। पवार। हाव। हाव। मंगलीबाई धावरा पवार। वाह। वर हेटेती लकन रच, वडिलांच्या विनंतीस मान देऊन कार्यास आगत येण्याचे करावे ही विनंती। हावनी। ओम ठळक व्यवहारिक लोक। हाव। पावन लोक भावकी। पत्रिका पण नावडेनी। नावडेनी। हा। आणि आपण विचारणू। हा। विठ्ठल भियार घर कुणसो छ? कुणसो? हमार मोठे माटीरोज घर छ, खंबा कने नानू एवढी लिंबे सामू फरजो। बस। जाळीवाळो घर वोरो छ, चालनी। हा। हमार जमेनी कच। दिया। भाई ती जमेनी। जमेनी। कशेन मरेन जमिया? कशेन? साड भाऊ कन कॅश बॅग। हाव। साळो कपाट मोला। दे। पण भाई फक्त पत्रिका ताणू। हाव। फक्त मोठे भाई जर आजमायर विया कने, हा। तो नानक्या भाई छोरीर वाया जर विया, हा। तो वन गचप के देणू, भिया ये 60,000 रुपयाची छोरी पडीनी, वाया पडो। बस। मोठो भाई झक मारन 10,000 रुपया लगाव। घरती लगाव। लगावच काय? लगायनी। हा? साळो तो माहिती आयरेर कपडा माहिती काढले जावच। हाव। हा? काढले जावच। हा। हाव नी। पण वन माटी कच लोक। कच माटी। कोनी? हाव नी। पण तू का? हा। अब आतेती आपण ये परिसरेम पाळोदी कनच। कनच। पाळोदीर शिवलाल कारभारीन बापू पाच टांडरी रे, तमेन मालमच छ। पाच टांडरी? पाच टांडरी। बापरे। पाच टांडरी के सासू कतरी वेगी? पाच। ससर? पाच। कतरा वेगे तिन्ही भळन? 15। 15 वेगे। हा। सासू ससर भाटा हेट मळ जाय, याडी बाप मळाचा? मळे। भाग्याने हा देह लाभला, कुमार्गाने जाऊ नको, ज्या संगतीने दुर्गंधी घडे, त्या संगतीले राहू नको। बापेर सर गणेश, हा। ससरेन आयनी, याडीर सर सासून आयनी। कशेन आय महाराज? एक पुरे वटपणीर जर नाश करी वे तो एकच बाई छ न ऊ बाई मंडपेम छ। मंडपेम छ? हा। आणि ऊ मन टक टक दिकारी छ न वोर नाम मन मालम छ। नाम मत केस। मरायच काय हमने ना? का? नाम माटी छे काय तू? नाम केनता लोक उठ पडिये नी? अरे समाजे सारू मारी खाल दे तो चाले, पण तांडो सदर जावच नी। परबाती के देस, रातभर सोय हमने। हो। रातभर सोय दे, परबाती के देस। काय केर छे, जामण लेन जायर तो गाडगा गोकेर छे। करन केर छ आपणेन। हा। सासू ससर लाखेती मळ जाय करन भजन को। हा। सासू महाराज, ससर महाराज, हे साई महाराज, सासू महाराज, हे मा कोनी मेरी कोनी दया, भुला मत बाबा। सासू मळ जाय रे, ससर मळ जाय। साळी मळ जाय रे, साडू मळ जाय। मला कोणी भेनेरी गोरी रे दयाळा, भुल मत बापन ओडी निरा। कोणी? हा बा। हे याडी, हा। एक जोगपत लिदी। लिदी रे। आणि आज जर वनून आवलाद न रेवाड रे, हा। तो वनून सवारे तेरवी पण आय देवाड रे। आय देवाड रे। भंडारो खान न जाय देवाड रे। जाय देवाड रे। बाप विचार किदे। हा बा। साहेब छाई पडी तडकेती पडी। कोनी? बापूर जाबडा बेठे तडकेती बेठे। कोनी बेठे? मार आवलाद। केरी धुराप न जा। मार आवलाद। केरी कन हात न फेलाव। करतानी बाप सापेर पुटे पग दिनो। दिनो। नारायण गांधेन गामेन कांदा काढो भिया। तो बाप। साटा काटो भिया। बाप। भाटा फोडो भिया। बाप फोडो छे। तो बाप फोडो गणेश। हा बा। आणि वो बापेन आज, हा। हम दुर्दशा कररे छा, हमेन काई जय जायवाळो। डोकरा। काई हमेन सोयाबीनेन आवरे जायवाळ छ। कसेना? काई हमारा आवलाद आच निकळेवाळ छ। निकळे। शुद्ध बीजा पोटी। होय रसाळ गोमटी। कोनी काई? हा। भजन को सासू महाराज। सासू महाराज। 7 रुपयान मळच। मळच। अन किराणा दुकाने 10 रुपया। हा। परभाती चाया भेजावच। हा। अन दोपेरती चाया की देखी बटा बाद जावच। बाद जावच। 200 ग्राम दूधेर किंमत 10 रुपया वेगी। लाग गी हो। हम हमारी याडीन एक साल पीदे। हा। दिने पिसा। कनाईच कोनी। हा, तो वटपळीती अणसिंगान जायर, ये तो 30 ते 40 रुपया टॅक्सी वाळो लच। लच। आधे घंटाम अणसिंगान ले जान छोड दच। हा। हम हमारी याडीर पेटेम 9 महिना 9 दन रे। हा। दिने भाडो। कनाईच कोनी। कनाईच कोनी दिने। पण जेर हाते माईर भाटा छूट गो विये। हा। हाते माईर बाण चलो गो विये। हा। हाव। हा। वो नानक्या सो पोस्टमन समजन के जाऊ छु। काय फुकट डबल आऊ छु। हा। आवनी गणेश। फुकट थोडा आमेलो छी, केजो नी। हा? आवनी, फुकट थोडा आमेलो छी। तो के जाऊ छु बापू। हा। कोणी नाही कुणाचे। शेवटी जाणे एकट्याचे। बेटारोच्या बोडीरो। हा। हो। हा बा। जमानो गणेश। हा। हातणी फाती डुबायरो छ। छ, छ। हो। हा बा। पण एक वात के दू छु। के द। हा। हा। असो डोकरा बापू र। र। हो। हाव। डोकरा बापून तीन बेटा। तीन बेटा। डोकरा धनाडी। हा। पुरे वटपळेर माई गरीबेर वायान 1000 रुपयान पोता भर गहू दे द, मांगच कोनी। दे। हा। हा। असो धनाडी बापू। हा। पण 4-6 महिनाम डोकरी चली गी। खसकगी। डोकरी चली जायर बाद डोकरा बगाडो पडगो। हा। जसो एके बळदे, दी बळदे माईती एक बळद जर वेचना के किंवा गमा गो तो ऊ बळद 3 दन चारो खायनी। खायनी। तो वो जोडे सारू रामच। हाव नी। तू डोकरा बगाडो पडगो। हा। आज ई तीन बळद रकाड तू वावरेम। हा। आवतेर बळदेन चारो पाणी सांजवणार खराणो, पण जे एक नकामो रच वोन पडी तेन बांधन रकाडच। बस। हा। गांजऱ्या पाणी पराय तो पराय, न तर गरजच छे। गांजऱ्या डोकरा बगाडो पडगो। हा। पण जे माटीना, हा, 1000 रुपयान पोता भर गहू दिनो तो ऊ घरे उडी आंगेन जारो। जारो। आणि डोकरा वकोल्डी बाजे पडो जन ऊ केना को, फुफा। हा। अरे तू आवडा धनाडी मनक्यारोस कला। हा वा। अन तू आज वकोल्डी बाजे छी, तारी काई दशा छ? देखो काई। बेटा, जोड चलो गो, शान चली गी। वा। हो। हा वा। अब सांगलं ते पांगलं। नाही सांगलं ते सोन्याहून बी चांगलं क लागो। टाकली मूठ लाखाची। उघडली तर लोकाची। अब केन काई फायदो छ? हा। उबा पण आवडा आवडा पिसा देन होटो मांगो कोनछी? हा वा। तार एकांदी पासबुक तो देख र कला। हा वा। डोकरान लाईट लागो। लागो। डोकरा घर खकोळो। खकोळो। एक पासबुक लाभो। लाभो। अब वो पासबुकेम र 50,000 रुपया। वा। डोकरान तीन बोडी र। हा वा। मोठी बोडी नाम सविता। हा। हो। हा वा। सातवा वर्ग शिकमेली। शिकमेली। सवितान हाकारो, बेटा सविता। वरा बेटा क लागो। वरा तो। हा। ई पुस्तक छिचारून एकला शाळार तो मेल, सवार मास्तर डटाय वोन। हा। अब बोडी देखी। देखी। फुफा। हा। ई तो तारो पासबुक छ कला, सोमनाथ आवरा पवार। हा। काईच बेटा, एम 50,000 देख कला बेटा, केनी मत केस, भीतेन कान रच। हा। तोन मालम। मन मालम। मार पेटेर बेटान मत केस। केनी मत। मार सोई करना। हा। हो। बेटा लेप सोई कर दू छु। अन मन वाट लगा दे। बस। 50,000 तूच काढ। बस। सविता चली गी। चली गी। कवितान बलाय, मॅट्रिक फेल रू। हा। कविता, हा। वरा तो बेटा। वरा तो। ई केर पासबुक छ तो कला, फुफा तारोच छ, काई छ? हा। एम 50,000 छ। मार बेटान मत केस कला। हा। तोन भगत बापूर सोगन छ। बस। तोन मालम। मन मालम। मन मालम। मार सोई करनाक, विडरा लेप सही कर दू छु। हा। अन तोन पासबुक देन चलो जाऊ छु। बस तू काढ। हा। हा बा। पण अब ती डोकराई चगडेल रा, आवडी इस्टेट कमाय तो, तो काय अन वेंडो बावळो थोडी रे। कोनी रे। तिसर बोडी 12वी पास, मोवळेर लटा कतरी कतरी ब्युटी पार्लरेम जाई हुई। हा। हो। हा। थर्डिंग प्लेकिंग ओला करी हुई बोडी। हा। हा? हा। हा, पद? हा। बेटा सपना। हा। ये पासबुक देख कला अपना। अपना। हा। हा। देखी बाबा। हा। एम तो 50,000 छ, देख की तोन मालम अन मन मालम। मार छोरान मत केस, मार सोई करनाक, मन वाट लगा तो पासबुक तू ले। तू ले। रात वणा तीनी बोडी टिव्हिशन दिनी जेर जेर मालके। वा रे वा। मोट बोडी केरी। हा। जेदन मन वळा दिने वदन मार याडी बाप खुट गे। खुट गे। तार याडी बाप देखो। मार याडी बाप। हो। बस। सवार तू कला। हा। नाखीन जो, इलखीन जो, अणशिंगान जो, बापू सारू मुंडीला, खर्याला, ओदरीला, फुटार बोटीला, तिलीला, कलेजाला। हा। काईला। पण बापू सारू बोटीला। तो खायस नी, आतरी बोटीर नाम कु मालम तो? हा? तो खायस नी, आतरी बोटीर नाम कोई मालम? हा, मालम रत के ने? हा, काई। मग अभी अणशिंगान निकळो। निकळो। पण वचेट बोडीन वाटो। हा। मन फुफा केरो जको बाई सांभळ गी। सांभळ। माटीन की। हा। तू धरणेप जो, नंदीप जो। हा। सायपरीनला, काळोशीला, मिरगलला, राहूला, बिगरेडला, पतोळ्याला, झिंगाला, कटेरनाला, पण बापू सारूला। तोन मालम सर, तो खायवाळो। फुकट खायवाळेन काई मालम रच? हो काई? हा, पण हा, हा, हा। गणेश, हा। धरणेप चलो गो, सपनान वाटो। हा। मन बाबा को जको बाई वात सांभळ गी। सांभळ गी। मालकेन केना की। केना। कामेम जो गावरानी इंडाला, गावरान न व्हे तो कडकनाथ, कडकनाथ न व्हे तो पोटरी, पोटरी न व्हे तो बायलर, पण बापू सारू इंडा लाकला। लाकला। अभी देखोच कोनी, दकानेप चलो गो, छो इंडा लिया 30 रुपया। हा। हा। बाई आमलेट बनाई। बनाई। अन दोड बाटी चलाई। दिया। हा। डोकरा हानु आखिर पापणी न नव तो कणकी खागो। दिया, दिया। हा। हा। 5 मिनिटेर माई दोड बाटी खादो, तमाकूच खारो। हा। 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 की धरणे परेरा। आयो। बोलती मासळी घसलाय, वोन किर किर पाळलाय। हा, बोल। अन वर फ्राय बणा, एक एक टकडान तेलेम फेर। फेर। हा। अरे वा। दोड बाटी लाई बोडी। हा। दोडई खागो। वा। तमाकूच खारो। खारो। ये वावरेम चली गी। हा। आणि ई अणसिंगाती चलो आव। वा। लोई, कळजो, तली, बुका, मुंडी, खरिया, ओदरी लेन, हा। चारो पाणी नाळी, वा। तळी तळाई नाळी। सडोई नाळी। हा। दोड बाटी लाई डोकरा कन लाते बरोबर डोकरा केना को बेटा, हा। मार पेट मटस मटस दुखरोच कला, म आबच खाऊनी। तीन खाल दो नी, काई धकेवाळी छ? कसेन धकी? 4-1 वाजता खाऊ, तोन बाटी खराय शिवाय वावरेम जावा। सांज वणाशी दोड बाटी खाल दो। खाल दो। 4:30 आवरे जाव गो। गाडी पिकअप लेन लगी, दुसरे दन छो खादो। बाप रे। अब छो खादो तो एक मिनाम डोकरा दंड मलडी मारेन लगे, अन धुंद पडेन लगी, बलराम नागर खेचे सरीको वेगो। 35-35 हजार तिन्ही बोडी कंती खागो, 1,05,000 खागो। वाह। 50 हजारेन हातच छे। छेनी, छेनी। तिन्ही बोडी विचार कर जेर जेर मने माई। हा। 35 खागो कला, आपण 15 काही जायदा। हा। विको नाही वेगी तो चाली आता। पण सोय कमी करेर छे। सोय कमी करेर छे। हा। कारण के जाऊचू बाबू। हा। बेटान मत को। हा। बेटार जीव रच, फक्त बोडीन को। बस ओन लगाव गळेन। बस ओन गळेन लगाव। जसो माछळीन आपण गळ नाक दाता, साफ सपोळ्या गळेन रच। हा। नानकी पेरी रच। हा। माछळी आन गळेन झटको मारी कु पेरी डूब केसी करत। हा। म्हणजे होटो। हा। डुबुक, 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 डुबुक। वसो जर बोडी गळेन लागी, लागी। तो आपण आचो हे जाव। तो वनुर वो काही करो, आपण लेणो देणो छे। करतानी आस वात जर विये बापू, जतराई डोकरा बापू दोनूर शेवट आचो होत। हा। तम जर कियो, हा। ऐ, बड्यार घरेरी छोन तम काही करो छो, पण गृहमंत्री वोच, तमार काही चाले नी। चाले नी। हम पुंडलिक हेगे ता वोनूर। हा। अन तमेन वाटतो ही याडी। हा। कुमारपणेम बेटा भारी आचो र, मार हातेम हाट देतो तो, पिसा देतो तो। हा। अन वाया करन काही अन झाड खरा दिने, काही खरा दिने, कोई काही कोनी खरा। की नंगारा एक वडी ती कूट खारोच, हमार मधु जन ढोलक बजाय, दोई वडी ती ठेचारी। हा। हमेन तीन धमकी मळच घरे। हावनी। याडी हातेम धोरिया दिनो तो एन ड्रिंक पिलीव। वाह। बाईन आज साडी लाई तो थिमीट खालीव। दी वेगी। हो। हा वा। अन सेवात जर गोग देखला तो भिनो पोता हेट मेलीन होल्डरेम अंगुठा घालीव तरी करंट लगान मर जाईन तरी तमेन अमरावतीन पुचाईन। बस। तमेन एक वात के जाता, हमेन जर सही सलामत देखेर विय, हा। जैसी स्थिति आहे तैसा परी राहे, कौतुक पाये संचिताचे। नाहीतर राखे कन जान रोएर विय, हा। मोटू कन जान रोएर विय, तो करो खोळोन बोडी ती लढो, हमेन काही गरज छ। हा। मराना को बाल बच्चा। बस। हो। हा। काही खेर छ कने? हा। आपणे ना, हा। एक दन जाणो छ। जरूर। संत महात्मा के, हा। चादर दिया मालिक ने निर्मल उजळी रूपी, इस चादर को डाग न लगे विषय में लपटाई। हा। कहत कबीरा सुन भाई साधु, चादर धो ले पुरानी, राम नाम का साबन ले ले, संत संग का पानी। कोनी? हा। वो चादर कुणस? वो राजस्थानी वाळ ब्लँकेट वेचेवाळ? कोनी। वो साटावाळ दुसरे नामे मंडालतन ब्लँकेट धरले जावतन संक्रांतेन ओवडीत फेके आव। हा। वो ब्लँकेट काई? कोनी रे। चादर के। हा। ये चादरेन जर घोबो पडा इसकला। हा। तो येन जमा कर कोनी। करेनी। करतानी येन निर्मळ रखा। बस। कोनी काई? हा। आपणेन भजनेन आधार। हा। चारी भेन कपडा धोना, इस्त्री करना। हावनी। कपडा धोए ती मनक्या कच काई? ए नी। संत महात्मा के, तन को जोगी मत बना। मन को जोगी बना। मन आखडे ऐसा योगी नाही। कोनी काई? हा बा। म्हणजे मनेन आवरणू लागिये कने? जरूर। मन जर आवरातो ये तो संते कन। बस। संताच्या संगती मिळो मार्ग गती, या कळवा श्रीपती येणे पंथे। नाद करायचा ढोल, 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 ढोल रे, नारायण ढोला। रे भोला, भोला मिठो, भोला रे जीवन भोला। मना भगती रे माई लगाओ रे। बोल, बोल। आयेन वटबळ मालम छे। छेनी। मारो पहिलो टाइम छ। हाव। कोनी काई? हाव नी। करतानी आपणेन केर छ गणेश। हाव। हो। हा। कधी छोरा केर भरोसे पर आय? भाटार भरोसे। भाटार भरोसे पर। हाव। कुणसे भाटार भरोसे? कुणसे? ये पडे जे गंजे प काई? हेट। हा, वो ढबरेर भरोसे। ओंदुर ते कोनी? भाटा रंगागो। बस। वो भाटा को। को। गोस्ताती वटपळ 4 किलोमीटर। हाव। जन हमार जीवेम जीव आय। हाव। वो भाटा को हमेन। हाव। गोस्तार चढे भाटा छ। हाव। वो केना को वटपळ 4 किलोमीटर मुक्कने सीधा आवगे तारे। हाव। पण वो भाटा नहीं रंगा जावा। बस। कोनी काई? वारे बोल गो। काय गो तू? अरे चेळ्याम कास्तकार आवगो तो बळदेन किलकार मारच आकाश। हा? जांभा बगलिया? डवरा कुण खेचत? बळद। तम काई खेच रे छो? हम जिल कर रे छा। जिल खेच रे छो नी? हा बा। पण तमेन काई खेचलो? एकांदा चेळ्याम आवगो तो मन क्या किलकारी मार देता। परबाती किये नी, जांभा बगलिया, राम राम, मरायची आवनी तू। आवनी। करतानी केर छ गणे। हा। बोलो, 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 बोलो। बोल, बोल। रंगो रंगायो भाटा रे। सेन बतावच वाट। रंगी रंगाई पाटी रे। सेन पुचावच थेट। एक ब्रज पाटी। हाव। कोनी काई? हा। पुसाद नागपूर गाडी कत जारी? नागपूर जारी। नागपूर पुसाद। गाडी पुस देनारी। कुण केरी? पाटी केरी। पाटी केरी छ। हाव नी। करतानी ये जीवडान रंगाल। बस। ई बापू रंगान चलो गो। हाव। पूरो टांडो नाम लेरो। लेरो, लेरो। कोनी काई? हाव। करतानी आपणेन केर छ गणेश। हा। ई रंगान जावा। बस। म्हणजे कुण रंगागो? कुण रे? कारण आज काळेर गरज छ। हा बा। जमानो बदलगो। बदलगो। जन हमारा आकाश को। हा। ई घाघरे वाळी याडी। हा। जन बोडी र गणेश। हा बा। जन सासून। सासून मा केती ती। ससरेन। वडारी क। जेठेर छोरा। ओन तो भाया क। भाया क। हा। 12 सालेर होरा चलो गो। चले गो। साडीवाळ बाई बोडी हुई। हुई। सासून। फुप्पी। ससरेन। फुप्पा। बाटी खाईस तो काल म वावरेम चाली, ओल्डीम बाटी पडी, आदो कंट्रोल यान आदो लोकवन। बस। पण साडीवाळ बाई आबा बोडी करन लेगो पार देती। हा। अब मन काई मालम। हाव नी। आबेर बोडी कचा आई। वरानी। हा। हा। कोनी काई? हा बा। पचा? आओ। आई। हा। अन बाबा। बस। अब मै वावरे माईती आयो। आयो। अन बोडी पामण जान आवगी। आवगी। आई। हा। तम चाया पिलो नी आई। हा। तम नाश्ता करलो नी आई। हा। काळ भूर बाई पण जमी माईर मिटकी नाही, टट फुलगी। दिया। हा। हाव नी। मग बापू, हा। कोण काही चेक तो न मळो? काही न मळो काही। कला तू। हा। साईवाळ छोरी ये यो कच कला। हा। आजो नी। आजो नी। वालतुरे वाळ कच कला ए याडी। बरं। फोटो फरजो नी। फरजो नी। पारते वाळ कच कला ए बेरी। हा। रेशामू डिग्री आनी। डिग्री आनी। सगळी छोरी या बेरी याडी कच कला। हा। पण ई बोडी रेर बात कच कला। आई मको वेंडी छी तू। हा। हो। हा। एक शब्देर अनेक अर्थ वच। वच। अनु कोनी केरी? काही केरी? मा। आई। मा। साधा सुधा कोनी आई। मा। 1.5 लिटर घासलेट लाई। मा। आचे घरेन फुकाई। मा। आई। तोन वरांडा माईती। तोन घरे माईती वरांडाम लाई। आई। मा। आई। मा। हा। साधा सुधा कोनी आई, हा। अंडा माईती तोन कोठाम लाई। याडी जे आई बोडी केती ये वोती सावधान रिजो, पदमणीर पुटे पग दे दीदो। हा। कारण एक टूक बोलाचा, हमार वेळ वेगी। वेगी। अतरा टूक जर सांभळे तमेन डबल भजन सांभळेर गरज छेनी। बस। कारण के तम मानो भिया। ए बालगेला, गजेला करा रे वाया, एरी जिंदगी रे, ओ सारी जवाया, छोरा दारो जाए, छोरी बीटो जाए, ये बावली रे देखरी नो मुंडो, भर बावली रे, बगल मागत हुंडो। किदे सगा सरी, हुंडा लेरी तेरी, सेला पसरावी छोरी, चालो आयारी रे, जल्दी करो तयारी। शुभ मंगल में, मंगल में। अग्नि समोर सात बरोरा, खाओ कोया रे, घरे में खावा पोरा। आजो बोलाया, उजाला गया। यारी बाबे नवाया रे गोरी, सग माया रे, हात भर दाबे रे गोरी। छोरो मीना जाने, लगे आया ना। पग हात लगा टुकड़े गोरा, काई करिया रे, पीवे दिया we पीरा। वात वेगी कसा, छोरा रोजा कसा। बेट वजरो कर माई धागा, छेनी उठवदी रे, बाई मार हानू से सोगा। दवाखाने वाढिया दीदो, मारे छोरा तकदीर फूटो, मारो बाबा आए नी होडो। कतको महाराज? हा, अति उत्तम प्रकाश महाराज, खूब सुंदर भजन हो। आणि जिलकरी खूब सुंदर जिल किदे करतानी प्रकाश महाराज आयो पारितोषिक।